मुख्यमंत्री भूपेश बघेल आज बेरोजगारी भत्ता के तीसर किस्त जारी करिन। एमा 1,16,737 युवा मन ला 31 करोड़ 60 लाख रुपया के राशि बांटे गिस। पिछला एक महीना में 1,05,586 हितग्राही मन ला बेरोजगारी भत्ता दे जा चुके हे। मुख्यमंत्री के कहना रिहिसे कि बेरोजगारी भत्ता के दे के संगे संग बेरोजगार मन ला कौशल विकास के प्रशिक्षण घलो दे जाही, ताकि अवइया दिन म उनकर रोजगार के रास्ता स्थायी रूप से बनाए जा सके। मुख्यमंत्री के कहना रिहिसे कि बेरोजगारी भत्ता देना एक विकल्प के कारण तो हो सकत हे, फेर स्थायी रूप से कोनो न कोनो रोजगार की व्यवस्था करे बिना युवा मन के कल्याण नहीं हो सके। बेरोजगारी भत्ता योजना के अंतर्गत 1,16,737 शिक्षित बेरोजगारों को 31 करोड़ 69 लाख 60 हजार रुपये की राशि का अंतरण किया गया और कुल मिला के 3 महीने में 80 करोड़ 64 लाख 25 हजार रुपया अभी तक दिया जा चुका है। हम लोग जब कोई कार्यक्रम बनाते हैं तो मैंने पिछले समय भी कहा था कि मुझे खुशी नहीं है कि मैं बेरोजगारी भत्ता बांट रहा हूँ। मुझे खुशी तब होगी जब लोगों के हाथ में रोजगार होगा। और आज एक महीने के भीतर में लगभग 4000 लोगों को रोजगार दिया गया, कौशल प्रशिक्षण दिया गया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।